हम पूनम कर सब गोटे के प्रणाम करैत छी। आइ हम कर्ण गोष्ठी स्वर्ग मंदिरा महिला मंदिर में हम अपना एकटा गणेश वंदना लऽ के अयलहुँ हन। गणेश वंदना आइ सुनाबे के छलै। सब पैघ के प्रणाम और हमर सब छोट के हमरा तरफ से शुभ आशीर्वाद। अहाँ सब अपन कृपा दृष्टि बनाए रखबै और जे गलती हुए से माफ करब। आइ हम एकटा अपन लिखल गणेश जी के गीत सुनाबै छी, सुनू अहाँ सब गणेश वंदना। एक बेर अपन अहूँ पलक उठबियो गिरिजा के नंदन। एक बेर अपन अहूँ पलक उठबियो गिरिजा के नंदन। हरियऊ विघ्न संहार यो गिरिजा के नंदन। हरियऊ विघ्न संहार यो गिरिजा के नंदन। बुद्धि ज्ञान बल दाता देरी ने करियो यो गिरिजा के नंदन। बुद्धि ज्ञान बल दाता देरी ने करियो यो गिरिजा के नंदन। दूर करियो सबके अंधकार यो गिरिजा के नंदन। दूर करियो सबके अंधकार यो गिरिजा के नंदन। एक बेर अपन अहूँ पलक उठबियो गिरिजा के नंदन। हरियऊ विघ्न संहार यो गिरिजा के नंदन। विघ्न विनायक सब जग जानियो गिरिजा के नंदन। विघ्न विनायक सब जग जानियो गिरिजा के नंदन। जगत करियो ने उधार यो गिरिजा के नंदन। जगत के करियो ने उधार यो गिरिजा के नंदन। एक बेर अपन अहूँ पलक उठबियो गिरिजा के नंदन। हरियऊ विघ्न संहार यो गिरिजा के नंदन। सबके जे देलियै अन्न धन लक्ष्मी यो गिरिजा
के नंदन सबके जे दिलिया अनधन लक्ष्मी यो गिरिजा के नंदन हमरो के दिलिया बिसराइयो गिरिजा के नंदन हमरो के दिलिया बिसराइयो गिरिजा के नंदन एक बेर पलक उठबियो यो गिरिजा के नंदन हरियऊ विघ्न संहार यो गिरिजा के नंदन हरियऊ विघ्न संहार यो गिरिजा के नंदन। धन्यवाद।